रोग प्रतिरोधक शक्ति किपरि अधिक करिवे, शीत बा वर्षा दिने किपरि थंडा रोग को घरे ही ठीक करि परिबे, एई भिडियो रे आपण जानि परिबे। एहाकू तुलसी और हळदी रो काढ़ा मध्य कुहा जाय। किपरि एहाकू प्रिपरेशन करिवे, 1 ग्लास पानी रे आधा चमच हळदी पाउडर, 10 रु 12 टी तुलसी पत्र, 3 रु 4 टी लवंग, आधा चमच दालचीनी पाउडर, एही सब को भल भाबे मिक्स करि दियंतु। एहाकू 10 रु 15 मिनट भल भाबे सिजांतु। तापरे छाणी करी हल्का गरम थिबा समय रे एहाकू ड्रिंक करंतु बा एहाकू पियंतु। दिनकू 2 रु 3 थर व्यवहार करि परिबे। एथिरे महू अल्प मिसई परिबे आपनकर स्वाद अनुसार। एहा ठंडा, छिंक, कफ, खास को ठीक करिबा सह रोग प्रतिरोधक शक्ति अधिक करिथाय।